बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाजरीन, आज मैं आपके लिए एक सच्ची और खौफनाक कहानी लेकर आई हूँ। लेकिन इससे पहले कि मैं कहानी शुरू करूँ, जो लोग हमारे चैनल पर नए हैं उनसे गुजारिश है कि वो हमारे चैनल कहानी महल को सब्सक्राइब कर लें, ताकि आपको हमारी इस तरह की दिलचस्प कहानियां बर वक्त मिलती रहें। मेरी निगाह बार बार घड़ी की तरफ जा रही थी। 11 बजने वाले थे। मैं सबके सोने का इंतजार कर रही थी क्योंकि मुझे एक बहुत ज्यादा अहम काम सर अंजाम देना था। ये काम तभी हो पाता जब सब सो जाते। मैं अम्मी के पास आई और कहने लगी, अम्मी मैं थोड़ी देर चहलकदमी करने जा रही हूँ घर से बाहर, थोड़ी देर में ही आती हूँ। ये सुनकर अम्मी कहने लगी, हमारा 2 कनाल घर तुझे छोटा पड़ गया है, जो इतनी रात को तू दंदनाती हुई तन्हा बाहर चहलकदमी करने जा रही है। इतना ही शौक है चहलकदमी का तो छत पर चली जा। अम्मी मुझे डांटना ही शुरू हो गई थी। मैंने मुंह लटकाया और वाकई छत पर टहलने चली गई। 10 मिनट गुजरे थे कि अम्मी की आवाज आ गई। वो मुझे बुला रही थी और सोने का कह रही थी। मैं तेजी से सीढ़ियां उतरती आ गई। मैं अपने कमरे में अकेली सोती थी, लेकिन आज मेरा सोने का इरादा नहीं था। मैंने कमरे की लाइट ऑफ की और बेड पर लेट गई। मैं अपने ऊपर हुए जुल्म के बारे में सोच रही थी। मैं जॉइंट फैमिली में रहती थी। मेरे अब्बू तीसरे नंबर पर थे। उनसे बड़े 2 भाई थे और फिर उनसे छोटे 2 भाई। मेरी एक फुप्पो तलाक याफ्ता थी और अपने 3 बच्चों के साथ यहीं रहती थी। हमारा खानदान बहुत बड़ा था। वो बात जो मुझे उदास किए रखती थी वो ये थी कि मेरे अब्बू बहुत रहमदिल, भोले भाले और मासूम थे। मेरे दादा अब्बू का बहुत बड़ा कारोबार था। मेरे अब्बू के पास कारोबार का 60% हिस्सा था। ये उनके बहन भाइयों और अब्बू को मक्खन लगाकर उनसे पैसे बटोरते रहते थे। मेरे अब्बू को सब घर वालों की फिक्र सताती रहती थी, सिवाय मेरे और अम्मी के। मेरे ताया चचा और पप्पू के पास जो भी माल था वो मेरे अब्बू का दिया हुआ था, और ये बात मुझे जरा पसंद नहीं थी। ये बात सोचते सोचते 11:30 हो गए। मुझे यकीन था कि सब सो गए होंगे। मैं जोश से उठी और स्लीपर्स पहनकर चुपके से बाहर आ गई। मेरा रुख आजर ताया के कमरे की जानिब था। चूंकि गर्मियां थी इसीलिए सब अपने अपने कमरों में दरवाजे खोल कर सो रहे थे। हर जानिब अंधेरा ही अंधेरा था। मैं बिना शोर के जमीन पर बैठती हुई कमरे के अंदर आ गई। मेरा हदफ साइड टेबल पर पड़े ताया के बटुए में से पैसे निकालना था। मैंने एहतियात से किसी माहिर चोर की तरह बटुए में से अच्छी खासी रकम निकाली और इस तरह बिना शोर किए अपने कमरे में वापस आ गई। बटुआ मैंने वैसे ही रख दिया जैसा ताया रखकर सोए थे। मैंने कमरे में आकर पैड वाले फोन के फ्लैश लाइट से पैसे देखे तो मालूम हुआ मेरे पास इस वक्त 5,000 के 4 नोट थे, यानी 20,000 रुपए। मैं बहुत खुश थी कि मैंने कितना लंबा हाथ मारा है। मैंने जल्दी से वो पैसे अपनी अलमारी में लाकर छुपा दिए। मैं बहुत खुश थी कि अब कल अपनी दोस्त निम्रा और अपने दूसरे दोस्त नुमैर के साथ जाकर रेस्टोरेंट में खाना खाऊंगी। अगर मैं कभी अब्बू से 1,000 रुपये मांगती तो वो मुझे कभी पैसे ना देते। इसीलिए पैसे हथियाने का मैंने दूसरा रास्ता इख्तियार किया। वैसे भी जो पैसे मैं ताया अब्बू के बटुए से निकाल कर लाई थी वो मेरे ही अब्बू के थे। सुबह का सूरज निकला तो मेरे कानों से शोर की आवाज टकराई। मैं हाथ मुंह धोकर बाहर आई तो मालूम हुआ बड़े से सहन में सब चारपाइयों पर बैठे हुए थे और ताया परेशान दिखाई दे रहे थे। वो बता रहे थे कि कल रात उनके दोबारा से 20,000 रुपए बटुए में से गायब हो गए। सभी ताया को समझा रहे थे। अब्बू कहने लगे, बटुए से पैसे कहाँ जा सकते हैं, आप दोबारा ठीक से देखें, आपने कहीं और रख दिए होंगे। घर में से भला पैसे कौन चुरा सकता है। ताया और अब्बू की गुफ्तगू सुनकर मैं किचन में आ गई और नाश्ता तैयार करने लगी। आज ताया के तीसरे दफा पैसे चोरी हुए थे जो कि मैंने ही किए थे। वो सब पैसे मैं लाकर छुपाए जा रही थी। अभी तक मैंने पैसों की शक्ल नहीं देखी थी ताकि किसी को शक ना हो जाए। सब इसी तरह परेशान बैठे आपस में मशावरत कर रहे थे और मजे से नाश्ता कर रही थी। मैंने सोचा था कि आज रात ताया नहीं बल्कि चचा के कमरे में जाकर चोरी करूंगी। आज ताया अब्बू सदमे की वजह से घर पर ही थे और काम पर नहीं गए थे। मुझे बहुत गुस्सा आया क्योंकि मैंने तो आज घर से बाहर जाने का प्लान बनाया था और उनके चुराए हुए पैसे खर्चने का भी। लेकिन चूंकि ताया घर पर थे इसीलिए घर से बाहर जाना कतई महफूज नहीं था। ताया को शक भी पड़ सकता था। खैर मैंने कल जाने का प्लान बनाया। आज रात में एहतियात से सबके सोने के बाद चचा के कमरे की तरफ बढ़ी।
हर तरफ सन्नाटा था। मेरा काम मुझे इंतहाई आसान लग रहा था। कोई रुकावट मेरे काम में हायल न थी। चचा अपने पैसे अलमारी में रखते थे। मैंने अलमारी खोली और उसमें से जल्दी से द्रास में से पैसे निकाले और फिर धीरे धीरे जमीन पर बैठकर कमरे से बाहर निकल आई। आज मेरे पास बड़े पैसे आ गए थे। हाथ में 30,000 के नोट थे। मैंने कमरे में आकर उसे अपने लॉकर में रख दिया। मैं सुबह का इंतजार कर रही थी। आज शुक्र था कि सब मर्द हजरात काम पर गए हुए थे। चचा को अभी पता नहीं चला कि उनके पैसे गायब हैं, इसीलिए कोई हंगामा नहीं हुआ, वरना वो भी ताया की तरह पूरा घर सर पर उठा लेते। मैंने दोपहर को अपनी दोस्त निम्रा को मैसेज किया कि आज दोपहर को तैयार रहना, मैं तुम्हारे घर आऊंगी और हम पार्टी करेंगे। निम्रा का जवाब आया, वो मेरा इंतजार कर रही है। मैं फौरन अम्मी के कमरे में आई। वो सिलाई कर रही थी। अम्मी, मैं निम्रा के घर चली जाऊं? बहुत दिन हो गए नहीं गई। मैंने अम्मी से इजाज़त ली। अम्मी ने घड़ी में वक्त देखा, जहां 3 बज रहे थे। जा मगर मगरिब से पहले घर में नजर आए तू। अम्मी ने मुझे कहा तो मैंने उनकी इजाज़त पर खुशी से उनको गले लगाकर शुक्रिया अदा करके तैयार होने चली गई। मैंने अपने अच्छे से कपड़े इस्त्री किए। इसी असना में निम्रा का फ़ोन आ गया। मैंने उसकी कॉल उठाई तो वो परेशानी से कहने लगी कि जरी, मेरी अम्मी की कज़न की डेथ हो गई और हम सब वहीं जा रहे हैं। शायद 2 दिन हम अम्मी की कज़न के घर ही रहें। निम्रा की बात ने मुझे उदास कर दिया। मैंने उससे बात करके फ़ोन रख दिया। मेरा मूड ख़राब हो चुका था। मैं सोचने लगी नुमैर के साथ बाहर चली जाती हूँ। अभी मैं ये सोच ही रही थी कि चचा घर आ गए। उनकी तबीयत ख़राब थी। यूं मैं बरहमी से जाने का प्लान कैंसिल करने लगी। कपड़े भी मैंने तब्दील कर लिए और अम्मी को बताया मैं कहीं नहीं जा रही। वो कहने लगी चल अच्छा है, अब मेरे साथ चिकन पुलाव बना। अम्मी ने कहा तो मैं उनकी मदद करवाने लगी। इसी में सारा दिन गुजर गया। रात हो गई। सब घर के सहन में जमा थे। एक बार फिर चचा रोते हुए बताने लगे कि उनके 30,000 रुपए चोरी हो गए हैं। अब तो सारे ही लोग परेशान हो चुके थे कि पैसे कौन चुरा सकता है। भाई साहब, मुझे तो लगता है इस घर में जिन्नात आ गए हैं, जो सबके पैसे चुराकर हम सब में अदावत और फूट डलवाना चाहते हैं। मैं तो कहती हूँ किसी आमिल बाबा को ले आए। मेरी फुप्पो ने मशवरा दिया। मैं दिल ही दिल में हंसने लगी कि चोरी मैंने की और नाम जिन्नात पर लग गया। खैर, मैं सब कुछ एंजॉय कर रही थी और दिल ही दिल में सोच रही थी कि अब तक मेरे पास 1 लाख रुपए तो जमा हो चुके होंगे। इसीलिए आज रात मुझे अपने लॉकर से पैसे निकाल कर गिनने चाहिए। मेरे चचा, ताया और अब्बू बहुत भोले भाले थे। उन्हें जिन्हों भूतों पर बड़ा यकीन था। अब्बू कहने लगे मैं एक आमिल साहब को जानता हूँ, आज ही उनको लेकर आता हूँ ताकि वो दम कर दें। मेरी एक ताई कहने लगी कि हो सकता है किसी ने हम पर जादू करवा दिया हो। आप सब भाइयों में इतना प्यार जो है, इसलिए कोई हसद कर सकता है और अब जादू करवा कर आप सब में दुश्मनी डलवा रहा है। सब अपनी अपनी राय दे रहे थे। फैसला ये हुआ कि अभी आमिल साहब को बुलाया जाएगा और घर में दम करवाया जाएगा। यूं सारे मर्द हजरात घर से बाहर चले गए। मैं तो सहन में सोफे पर चाय के मजे ले रही थी। मुझे ये सब देखने में बड़ा मजा आ रहा था। थोड़ी ही देर में आमिल साहब भी आ गए। मुझ समय सब औरतों को उनसे पर्दा करने का कहा गया। सबसे पहले आमिल साहब को चाय पेश की गई। इसके बाद उन्होंने अपना अमल शुरू किया। हम सब औरतें भी चारपाई पर बैठी थी। सबने नकाब कर लिया। आमिल साहब कहने लगे कि आप सब पर किसी ने जादू नहीं करवाया। हाँ, अलबत्ता जिन्नात की आपके घर तक रसाई है। वो इस घर में रात के वक्त आता है। आमिर साहब की बात सुनकर सबके रोंगटे खड़े हो गए, जबकि मैं दिल ही दिल में हंस रही थी कि ये आमिर साहब लगता है 2 नंबर है और मेरे घर वालों को चूना लगा रहा है। खैर, मैं खुश थी कि आमिर साहब की वजह से मेरा चोरी का धंधा मजीद चलता रहेगा और नाम बेचारे जिन्नात का आता रहेगा। यूं किसी का भी शक मुझ पर नहीं जाएगा। लेकिन मैं नहीं जानती थी कि वो आमिर साहब सच कह रहे थे। अगर मुझे हकीकत पता चल जाती तो मेरे भी वैसे ही रोंगटे खड़े हो जाते जिस तरह सबके हो रहे थे। आमिर साहब सबको एहतियाती तदाबीर बताकर घर से जा चुके थे। मैंने सोचा आज मैं चोरी नहीं करूंगी। सबसे पहले वो पैसे खर्च करूंगी जो मेरे पास हैं और फिर इसके बाद दोबारा पैसे चोरी करूंगी। रात को सबके सोने के बाद मैंने अपने कमरे की कुंडी लगाई और फिर लॉकर खोल कर जगह पर खुफिया जगह जहां मैंने पैसे रखे थे हाथ से टटोलने लगी। लेकिन मुझे अपने पैसे न मिले। मैं हैरानी से पूरा लॉकर खाली करने लगी। मुझे मेरे पैसे ही नहीं मिल रहे थे। मेरे दिल की धड़कनें तेज हो गई। पूरा 1 घंटा लगाकर मैंने पूरी अलमारी और कमरे की
तलाशी ली, लेकिन मुझे कहीं भी पैसे नहीं मिले। लॉकर की चाबी सिर्फ मेरे पास थी और जहां मैं छुपाती थी किसी फरिश्ते को पता नहीं चल सकता था। फिर मेरे पैसे कहाँ गए? अच्छी खासी रकम ऐसे कैसे गायब हो सकती है? कोई मेरे कमरे में आता भी नहीं। सारी रात मैंने परेशानी में गुजार दी। अगले दिन मैंने घर में सबको बताया कि लॉकर से मेरे पैसे भी चोरी हो गए हैं। कितने पैसे थे तुम्हारे पास? चाचा ने पूछा। अब मैं 1 लाख का नाम तो नहीं ले सकती थी, इसीलिए 1,000 रुपए कह दिया। सब परेशान थे, मैं रोने लग गई थी। जाहिर है 1 लाख रुपए कोई छोटी रकम तो नहीं थी। सब मुझे तसल्ली देने लगे कि 1,000 रुपए ही थे, मगर सच्चाई तो मैं ही जानती थी ना कि 1,000 नहीं बल्कि 1 लाख थे। सब लोगों के रिएक्शन से तो मुझे ये मालूम हो गया था कि मेरे घर वालों में से किसी ने भी पैसे नहीं चुराए। फिर पैसे गए तो कहाँ? मैं हैरान और परेशान थी। सारा दिन इस परेशानी में गुजर गया। मेरी नुमैर से मुलाकात भी नहीं हुई। मुझे शदीद गुस्सा आ रहा था। मैंने तहैया कर लिया था कि अब मैं फिर से चोरी करूंगी और इस बार पैसे मैं संभाल कर रखूंगी और बर वक्त लॉकर में देखती रहूंगी। अगले दिन सब काम पर चले गए। मैंने निम्रा के घर जाने का बहाना बनाया और खेतों की तरफ आ गई। वहां एक घर था जहां नुमैर तन्हा रहता था। मैं उसके घर नहीं गई थी क्योंकि मुझे वो खेतों में ही मिल जाया करता था। आस पास कोई भी नहीं था। मैंने उससे कहा, आओ पार्क में चलते हैं। मैंने दुपट्टे से अच्छी तरह से अपना चेहरा कवर किया हुआ था। मैं उसके साथ पार्क में आ गई। यहाँ भी बहुत कम लोग थे। मेरे चेहरे पर छाई आजर्दगी देखकर नुमैर मुझसे पूछने लगा, क्या हुआ जरी? आज तो तुम्हारे चेहरे पर रौनक के बजाय इतनी अफसर्दगी क्यों है? क्या घर वालों से डांट पिटी है? उसने मुझसे पूछा तो मैंने उसके साथ अपना दुख बांटा कि किस तरह मेरा 1 लाख चोरी हो गया। तुमने वो पैसे कैसे जमा किए थे जरी? नुमैर ने पूछा तो मैंने उसे सच सच बता दिया कि ये पैसे मैंने चोरी करके जमा किए थे। ये सुनकर वो कहने लगा कि अच्छा हुआ कि वो पैसे गायब हो गए, क्योंकि अगर तुम उसको खर्च करती तो तुम गुनाहगार होती। चोरी करना बुरी बात है और इस्लाम में इसकी मुमानियत है। नुमैर की बात सुनकर मैं तीखी निगाहों से उसे देखने लगी और कहा, देखो नुमैर, वो पैसे मेरे अब्बू जी के ही थे, इसीलिए मैंने चुरा लिए, तो गुनाह वाली तो कोई बात ना हुई। वो कहने लगा, तुमने चोरी की नीयत से ही उन पैसों को उठाया था, इसीलिए वो तुम्हारे लिए हलाल नहीं थे जरी। चोरी से बेहतर है तुम खुद अपने अब्बू से मांगो पैसे। नुमैर की नसीहत सुनकर मुझे रोना आ गया। वो दंग रह गया। क्यों रो रही हो? कौन सी बात बुरी लग गई मेरी? उसने पूछा। मैं उसे बताने लगी कि मेरे घर वाले मुझसे मोहब्बत ही नहीं करते। मेरे कजन्स के पास बहुत पैसे होते हैं लेकिन मेरे पास तो कुछ भी नहीं होता। मेरे अब्बू सारे पैसे अपने बहन भाइयों में बांट देते हैं और मेरे और अम्मी के हिस्से कुछ नहीं आता। मैं अब्बू से पैसे मांगूं तो वो डांट देते हैं और कहते हैं, मैं तुम्हारी कौन सी जरूरत पूरी नहीं कर रहा जो तुम्हें पैसे मांगने की जरूरत पड़ गई। मैं तुम्हें क्या बताऊं नुमैर, मेरी कितनी जरूरियात हैं। बस इसी वजह से मुझे चोरी करनी पड़ती है, लेकिन चोरी के पैसे भी मेरे किसी काम ना आए। मैं रोते हुए उसे अपनी दुख भरी कहानी सुनाने लगी। मेरे रोने से वो परेशान हो गया। उसने मुझे हौसला दिया और कहने लगा, देखो जरी, तुम मुझसे शादी कर लो, मेरा वादा है कि हीरे जवाहरात में खेलोगी। नुमैर की बात सुनकर मैंने बरहमी से उसे देखा। मैं परेशान थी और उसे मजाक सोच रहा था। मैंने उससे पूछा, तुम किसी महल के शहजादे हो जो तुम्हारे साथ शादी करने पर मैं हीरे जवाहरात में खेलूंगी? वो संजीदगी से कहने लगा, शहजादा नहीं बल्कि मैं अपनी दुनिया के महल का शहंशाह हूं। नुमैर की बात सुनकर मुझे गुस्सा चढ़ गया। इस मौके पर उसके मजाक मुझे सख्त जहर लग रहे थे। मैंने गुस्से में उससे बातें सुनाई और कहा, मैं तुमसे नाराज हूं। यूं मैं घर आ गई। आज मैंने सोच लिया था कि लंबा हाथ मारूंगी। आज रात भी मैं सबके सोने का इंतजार कर रही थी। मेरा दिल अभी तक टूटा हुआ था। एक दफा मुझे वो चोर मिल जाता जिससे मेरे पैसे चुराए हैं तो मैं उसको जिंदा ना छोड़ती। अफसर्दगी से मैं लेट कर सो गई और मुझे पता भी न चला। नींद का गलबा छा चुका था और मैं खुद को नींद के काबू में आने से रोक न सकी। रात के कोई 2 बज रहे थे जब मुझे अपने आसपास किसी की मौजूदगी का एहसास हुआ। कोई मेरे कान में सरगोशी कर रहा था। मुझसे नाराज मत हुआ करो जरी, तुम में मेरी जिंदगी बसती है। मेरे कान में यह आवाज आई तो मैं हैरान रह गई। यह आवाज तो नुमैर की थी। क्या ये मेरा ख्वाब था? हाँ, ख्वाब ही होगा क्योंकि नुमैर तो घर में आ ही नहीं सकता था। इसके बाद मुझे किसी का लम्स अपने हाथ पर महसूस हुआ।
کسی نے میرے ہاتھ کو چوما تھا۔ میں نے دھیرے سے آنکھیں کھولی تو کوئی مجھے خود پر جھکا نظر آیا۔ میں چیخ کر اٹھ بیٹھی۔ جب لائٹ جلائی تو کمرے میں کوئی بھی نہیں تھا۔ میں نے خود اپنی آنکھوں سے کسی کے سائے کو دیکھا تھا۔ یہ جھوٹ ہو ہی نہیں سکتا۔ سب گھر والے میرے کمرے میں جمع ہونے لگے، کیونکہ جتنی فرق شگاف چیخ میری تھی، کومے میں گیا بندہ بھی اٹھ سکتا تھا۔ سب مجھ سے پوچھ رہے تھے کہ کیا ہوا کیا ہوا۔ میں نے ان کو بتایا کہ میں نے کمرے میں کسی کا سایہ دیکھا تھا۔ جب میں نے چیخ ماری وہ غائب ہو گیا۔ میری بات سن کر سب کے رونگٹے کھڑے ہو گئے۔ سب ڈر گئے اور مجھے حوصلہ دینے لگے۔ ہم تمہارے ساتھ ہیں، ڈرو نہیں۔ تائی کہنے لگی ہمیں دوبارہ کل عامل صاحب کو گھر میں لانا چاہیے۔ لگتا ہے وہ جنات پھر سے ہمارے گھر آنا شروع ہو گئے ہیں۔ چچا کہنے لگے سب لوگ اپنے اپنے پیسے گن لو۔ یوں سب لوگ ہی اپنے اپنے کمرے میں بھاگے اور چیزیں دیکھنے لگے۔ گھر میں رات کے بجائے دن کا سما ہو گیا۔ ہر جانب افراتفری تھی اور ساری بتیاں جل رہی تھیں۔ میں اب تک پریشان تھی۔ میرے کمرے میں آنے کی جرت کون کر سکتا ہے؟ کیا واقعی کوئی یہاں پر آیا تھا یا پھر یہ میرا وہم تھا؟ اگلے دن دوبارہ سے عامل صاحب تشریف لے آئے۔ سب عورتیں دوپٹہ لے کر بیٹھ گئیں، آیات وغیرہ پڑھنے لگی۔ عامل صاحب کے جانے کے بعد میں اپنے کمرے میں واپس چلی گئی۔ میں سوچنے لگی کہ آج رات میں نے ہر صورت پیسے چرانے ہیں۔ سب رات کو سوئے اور میں جاگتی رہی۔ کل تو میں نہ جانے کیسے سو گئی تھی، لیکن آج میں نے خود کو جگائے رکھا۔ سب کے سوتے ہی میں نے بڑے والے تایا کے کمرے کا رخ کیا۔ میں پہلی بار ان کے کمرے میں آج چوری کرنے کے لیے جا رہی تھی۔ تایا، تائی اور ان کے بچے خراٹے مار کر سو رہے تھے۔ میں نے کمرے کی تلاشی شروع کر دی۔ جب میں نے تایا کا بٹوا دیکھا تو وہ خالی تھا۔ مجھے انتہائی غصہ آیا۔ کتنے تیز ہیں تایا، پتہ نہیں پیسے کس تجوری میں چھپائے ہوں گے انہوں نے۔ میں نے برہمی سے سوچا اور کمرے سے باہر نکل آئی، کیونکہ مجھے یقین تھا کہ تایا کے کمرے سے مجھے کچھ بھی ملنے والا نہیں۔ اسی طرح میں چچا کے کمرے میں گئی اور وہاں بھی کچھ نہ ملا۔ میں خالی ہاتھ لوٹ کر کمرے میں آ گئی۔ مجھے انتہا کا غصہ آ رہا تھا۔ میں نے سوچا ایک بار پھر مجھے ٹرائی کرنی چاہیے۔ میں اس بار پھپھو کے کمرے میں آ گئی۔ وہاں بھی مجھے کچھ نہ مل سکا۔ میں مایوس ہو کر کمرے سے باہر نکل گئی۔ اچانک مجھے لگا جیسے کسی نے مجھے دیکھ لیا ہے۔ کسی کے قدموں کی آواز مجھے آئی تھی۔ میں بھاگ کر اپنے کمرے میں چلی گئی۔ شکر تھا کہ میں نے اپنے کمرے کی لائٹ نہیں جلائی ہوئی تھی۔ اگلے دن چوری کا سوچ کر میں دوبارہ سو گئی۔ صبح اتوار تھا، اسی لیے سب گھر پر ہی تھے۔ ناشتے کے دوران تایا نے مجھ سے پوچھا کہ رات کو تم انیکا کے کمرے میں کیوں گئی تھی؟ یہ سن کر میرے رونگٹے کھڑے ہو گئے۔ میں نے خود کو نارمل کیا اور کہنے لگی نہیں تایا، میں رات میں جلدی سو گئی تھی، میں تو اپنے کمرے سے نکلی ہی نہیں۔ میری بات سن کر تایا پریشان ہو کر کہنے لگے آدھی رات کو میری پیاس کی وجہ سے آنکھ کھل گئی تھی۔ جب میں صحن میں آیا تو میں نے تمہیں انیکا کے کمرے سے نکلتے ہوئے دیکھا۔ تایا کی بات پر میں قسمیں کھا کر کہنے لگی تایا قسم سے میں تو رات کو کمرے سے نکلی تک نہیں۔ مجھے لگتا ہے یہ جنات ہیں جو میرے روپ میں کل چوری کرنے کے لیے گئے ہوں گے، وہ بھی پھپھو کے کمرے میں۔ میں نے کہا تو پھپھو ہائے ہائے کرتی اپنے کمرے میں بھاگی اور واپس آ کر کہنے لگی شکر ہے میرا سامان اور پیسے غائب نہیں ہیں۔ میں نے شکر کا سانس لیا کہ کسی کو مجھ پر شک نہیں ہوا۔ ابو اور سب کہہ رہے تھے کہ یہ جنات بڑے خطرناک لگتے ہیں۔ عامر صاحب نے دوبارہ اس گھر پر عمل کیا، لیکن اس کے باوجود بھی گھر میں داخل ہو جاتے ہیں۔ میں بیزاریت سے سب کی باتیں سن رہی تھی۔ اچانک گھر والوں نے کہا کہ جسے سن کر میرے رونگٹے کھڑے ہو گئے۔ سب کہہ رہے تھے گھر میں سی سی ٹی وی کیمرہ لگا دینا چاہیے۔ یوں سب اس بات پر متفق ہوئے اور گھر میں جگہ جگہ سی سی ٹی وی کیمراز نصب کر دیے گئے۔ میں اپنا سر پکڑ کر بیٹھ گئی کیونکہ اب میں چوری نہیں کر سکتی تھی۔ اگر چوری کرتی تو پکڑی جاتی۔ میں نے سوچا ابو سے پیسے مانگ لیتی ہوں۔ جب میں نے ان سے پیسے مانگے تو وہ کہنے لگے کتنے پیسے چاہیے؟ 2000۔ میری بات سن کر ابو صدمے میں چلے گئے اور مجھے عجیب نظروں سے دیکھا اور پھر وہی گھسا پٹا لیکچر شروع کر دیا۔ وہ کہنے لگے سب کچھ تمہیں ملتا ہے، پھر کس چیز کی کمی ہے تمہیں؟ یہ سن کر میں نے اپنے آنسو بمشکل ضبط ہی کیے تھے۔ اپنے کمرے میں آ کر رونے لگی۔ پتہ نہیں ابو میرے ساتھ ایسا کیوں کرتے ہیں۔ میں بہت اداس تھی اور اپنی اداسی دور کرنے کے لیے میں اگلے دن نمیر سے ملاقات کرنے چلی گئی۔ میں نے اسے بتایا کہ اب میرے گھر سی سی ٹی وی کیمرہ لگ گئے ہیں، اسی لیے میں اب چوری نہیں کر سکتی۔ یہ سن کر نمیر کہنے لگا زری اگر تمہیں پیسوں کی سخت ضرورت ہے تو مجھ سے لے لو۔ نمیر کی بات سن کر میں نے اس سے پیسے لینے سے انکار کر دیا۔
नुमैर जिस घर में रहता था वो बहुत छोटा सा घर था। उसके माँ बाप हयात नहीं थे। वो खेतों में काम करता था। ऐसे में उसके पास इतने पैसे नहीं हो सकते थे कि वो मुझे दे देता। मेरी मुलाकात नुमैर से 3 साल पहले हुई थी और तब से ही मैं और वो एक दूसरे के इश्क में गिरफ्तार थे। मैं उससे बहुत मोहब्बत करती थी और वो भी मुझसे बहुत मोहब्बत करता था। मेरी उम्र 22 साल हो गई थी। वो अक्सर मुझे कहता था कि मैं तुम्हारे घर आना चाहता हूँ ताकि तुम्हारा रिश्ता तुम्हारे घर वालों से मांग लूँ। ये सुनकर मैं उसे इनकार कर देती और कहती कि अभी नहीं नुमैर, मेरे घर वाले बहुत सख्त हैं। ऐसा ना हो कि वो मेरा घर से निकलना ही बंद कर दें, फिर मैं तुमसे कैसे मुलाकात करूँगी। मैं ये उसे कहकर टाल देती। हालांकि सच तो ये था कि मैं उससे शादी जल्द से जल्द करना चाहती थी। मैं सोचने लगी अगर मेरे घर वाले मेरी शादी नुमैर से करने के लिए ना माने तो मैं घर से हमेशा के लिए भाग जाऊंगी, क्योंकि घर वाले मुझसे जब मोहब्बत ही नहीं करते थे तो मैं उनके पास क्यों ठहरती। कुछ दिन ऐसे ही गुजर गए। मेरे पास कोई पैसा नहीं था। मैं खाली हाथ रह गई। अपनी किस्मत पर रोने के सिवा मेरे पास और कुछ भी नहीं था। मेरी किस्मत में बस गुर्बत ही थी। हालांकि मेरे बाकी कजन्स बड़े अमीर थे। मेरे हिस्से के पैसों में वो अय्याशी करते थे। एक दिन अम्मी मेरे पास आई और कहने लगी कि जरी, तेरे अब्बू ने तेरी शादी का सोचा है। क्या? मैं हैरानी से आंखें फाड़े कहने लगी। अम्मी ने कहा, हाँ पुत्र, शायद 2-3 माह में ही तेरी शादी हो जाए। अम्मी ने तो मेरे ऊपर एक और बम फोड़ा। मैं सदमे से उन्हें देखने लगी और पूछने लगी, किससे शादी का सोच रहे हैं अप्पू? ये सुनकर अम्मी कहने लगी, वहाब से। ये सुनकर मैं चकरा कर रह गई। वहाब मेरे ताया का बेटा था। मुझे ताया की सब प्लानिंग समझ में आ गई थी। क्या रिश्ता ताया ने मांगा है खुद? मैंने अम्मी से पूछा तो उन्होंने इस बात में सर हिला दिया। अब मुझे सब समझ आ गया था। ताया जानबूझकर मेरी शादी अपने बेटे से करवाना चाहते थे ताकि सारी उम्र वो मेरे अब्बू से पैसे बटोरते रहे। अम्मी, मुझे नहीं करनी वहाब से शादी, आप इनकार कर दें। मैंने अम्मी से कहा। वो कहने लगी, इनकार की तो कोई गुंजाइश है ही नहीं। तेरे अब्बू और मैं भाई साहब को हाँ कह चुके हैं। कल रस्म भी करेंगे और वो कल ही शादी की तारीख के बारे में मशावरत भी करेंगे। अम्मी की बात सुनकर मुझे लगा जैसे मेरे पैरों तले से किसी ने जमीन ही खींच ली है। अब्बू मेरे साथ ऐसा करेंगे, मैंने तो कभी सोचा भी नहीं था। मुझसे पूछे बगैर अम्मी अब्बू ने मेरी शादी का सोच लिया था। मैं सर पकड़ कर रह गई। मैं अम्मी से जितना शादी के बारे में इनकार कर रही थी वो इतना ही मुझे समझाए जा रही थी। यूं अगले दिन ताई ने मुझे जबरदस्ती अंगूठी पहनाई और शादी की तारीख 2 माह बाद की मुकर्रर की, यानी अक्टूबर में। मेरा दिमाग खराब हो गया। मैंने इस वक्त गुलाबी लिबास पहना हुआ था। मुझे जबरदस्ती यहाँ बिठाया गया था। मैं उठकर कमरे में आ गई। मुझे बड़ा गुस्सा आ रहा था। मैंने सोच लिया था कि हरगिज़ अब्बू के कहने पर शादी नहीं करूंगी। ताया और ताई के चेहरे पर जो खुशी थी वो मुझे अपनी बहू बनाने की वजह से तो हरगिज़ नहीं थी, बल्कि वो तो अपनी अय्याशियों के लिए खुश थे। मुझे कल नुमैर से मिलना होगा। मैं सोचने लगी। रात को मुझे लगा जैसे कोई मेरे पहलू में लेटा है। चूंकि मेरी नींद बड़ी गहरी थी इसीलिए मैं उठ नहीं सकी। वो मेरे करीब आया और उसने मेरे हाथ को थामा और सरगोशी में कहने लगा, तुम सिर्फ मेरी हो जरी, मैं तुम्हें किसी और का होने नहीं दूंगा। ये आवाज़ तो नुमैर की थी। मैं नींद में ही रही। मुझे लगा मैं ख्वाब ही देख रही हूँ, क्योंकि जाहिर है नुमैर असल में तो आ नहीं सकता था। मैं गहरी नींद में सो गई। अगले दिन सुबह हुई तो मैं जल्दी जल्दी घर के काम निपटाने लगी और अम्मी को कहा मैं निमरा के घर जा रही हूँ। यूँ मैं नुमैर से मिलने के लिए आ गई। नुमैर, मुझे तुमसे बड़ी ज़रूरी बात करनी है, मैंने उससे कहा। वो मुझे कहने लगा, अगर तुम्हें बुरा न लगे तो मेरे घर आ जाओ, वहाँ बात करते हैं। नुमैर ने मुझे पहली दफ़ा घर आने की ऑफ़र की थी। मैंने उससे कहा, चलो आओ चलते हैं। यूँ मैं उसके घर आ गई। उसका घर अंदर से काफ़ी छोटा था लेकिन प्यारा था। उसने मुझे बेडरूम में बिठाया। मैं तुम्हारे लिए चाय बना कर लाता हूँ, वो मुझे कहने लगा। मैंने इनकार कर दिया कि मेरे लिए चाय मत बना कर लाओ, मुझे बस तुमसे बात करनी है, पर वो ज़बरदस्ती मुझे बिठाकर चाय बनाने चला गया। अभी बमुश्किल 2 मिनट ही गुजरे थे कि वो चाय बना भी लाया। मैं बेयकीनी से उसे देखने लगी। वो दिल ही दिल में उसकी तेज़ी पर उसको मैं दाद भी देने लगी। हम दोनों आमने सामने बैठकर अब चाय पी रहे थे। उसके हाथ में बड़ा जायका था। मैं उसके हाथ की बनी चाय की दीवानी हो गई। वो मुझे कहने लगा, बताओ क्या बात करनी थी तुमने? ये सुनकर मैंने उसे सारा कुछ बता दिया कि किस तरह मेरे घर वालों ने मेरी मंगनी की है और अब रिश्ता भी तय कर दिया है। नुमैर की आंखों में नमी आ गई। उसने पूछा, अब तुम क्या चाहती हो? मैंने उससे कहा, मैं तुमसे शादी करना चाहती हूँ, चाहे इसके लिए मुझे कुछ भी करना पड़े।
मैं सिर्फ तुमसे शादी करना चाहती हूँ और घर वालों को अपने साथ ज़बरदस्ती नहीं करने दूंगी। ये सुनकर उसके चेहरे पर मुस्कुराहट आ गई। वो कहने लगा, मैं तुम्हें एक तरीका बताता हूँ जिससे हम दोनों की शादी हो जाएगी। मैंने उससे कहा, बताओ। उसने बताना शुरू किया। उसका आइडिया मुझे पसंद आया और मैंने सोच लिया था कि उस पर ज़रूर अमल करूंगी। शादी के दिन करीब आते जा रहे थे। मुझे 100% यकीन आ चुका था कि मेरे घर वाले कभी भी अब मेरी शादी नुमैर से करने पर राजी नहीं होंगे। एक रात सब सो रहे थे कि मैंने हैंड कैरी में अपना ज़रूरी सामान लिया और एक बड़ी सी चादर में खुद को लपेट लिया। रात के 12 बज रहे थे। हर जगह अंधेरा था। पहले तो मुझे सब लाउंज वगैरह की लाइट जलाकर सोते थे, लेकिन अब बत्तियां बंद थी। मैंने मौका से फ़ायदा उठाया और घर की दहलीज पार कर गई। मैं जानती थी कि नुमैर मेरा इंतज़ार कर रहा होगा। गलियां बहुत सुनसान थीं। मुझे बहुत डर लग रहा था। मुझे नुमैर की मोहब्बत में ये करना था। मैं दिल मजबूत करके नुमैर के घर तक पहुंची। उसके घर आई तो देखा उसने पहले ही गवाहान और मौलवी साहब का इंतज़ाम किया हुआ था। हमारा निकाह शुरू हुआ। मैं बेयकीनी से नुमैर को देखने लगी। जब मौलवी साहब ने हक महर 50 तोले के जेवरात कहा, उस वक्त नुमैर ने वो जेवरात सामने रख दिए। उसकी चमक बहुत ज़्यादा थी, जिससे मालूम हो रहा था ये जेवर वाकई खालिस सोने का बना है। हमारा निकाह हो चुका था। इसके बाद अब लोग घर चले गए। बस मैं और नुमैर रह गए। नुमैर मुझे कहने लगा, जरी, हमें अभी इसी वक्त यहाँ इस गांव से निकलकर दूसरे गांव जाना होगा। लेकिन क्यों नुमैर? मैंने हैरानी से उसे देखा तो वो कहने लगा, क्योंकि यहाँ रहना किसी खतरे से खाली नहीं है। तुम्हारे घर वाले हमें ढूंढ लेंगे। तुम्हारे घर वाले बहुत सख्त हैं। वो तुम्हें जान से भी मार सकते हैं। लेकिन तुम्हारे और तुम्हारे घर के बारे में तो मेरे घर वालों को नहीं पता। मैंने उससे कहा। वो कहने लगा, लेकिन निम्रा, निम्रा को तो पता है ना। निम्रा के जरिए तुम्हारे घर वाले यहाँ पहुँच सकते हैं। नुमैर की बात से मैं मुत्तफिक थी। यूँ उसके साथ मैं उस गांव से चली गई और दूसरे गांव आ गई। वो मुझे एक और छोटे घर में ले आया। मैं बहुत खुश थी। मेरा उससे निकाह हो गया था। हम दोनों उस घर की छत पर आ चुके थे। मैं आसमान पर उस चांद को देख रही थी जो नहायत तेज चमक के साथ आसमान पर बराजमान था। ये रात खूबसूरती से गुजरी थी, क्योंकि उस रात नुमैर मेरे साथ था। वो मुझे मिल गया जिससे मैं मोहब्बत करती थी। जब सुबह मेरी आंख खुली तो मैं हैरान रह गई, क्योंकि ये तो वो जगह ही नहीं थी जहां मैं रात में सोई थी। ये कमरा तो बहुत बड़ा था और इसका डिज़ाइन बिल्कुल शाही था। दीवारें संगे मरमर की पत्थर से बनी हुई थी। ये कमरा बहुत बड़ा था। मैं परेशान हो गई। मुझे लगा शायद मैं ख्वाब देख रही हूँ। मेरे साथ नुमैर भी था। मैंने उसे हाथ से झंझोड़ कर उठाया। नुमैर, उठो। ये हम कहाँ आ गए हैं? कौन सी जगह है ये? मैंने उससे परेशानी से पूछा तो वो कहने लगा, ये मेरी दुनिया है। क्या मतलब है तुम्हारा? मैं समझी नहीं। मैंने उससे पूछा। उसने मेरा हाथ थामा और कहने लगा, मैं तुमसे कुछ छुपाना नहीं चाहता, इसलिए सोच रहा हूँ आज अपनी सच्चाई तुम्हें बता दूं। उसकी बात सुनकर मेरे दिल की धड़कनें तेज हो गई। पता नहीं वो किस सच्चाई की बात कर रहा था। वो मुझे बताने लगा, मैं जन्नात की दुनिया में अपने कबीले का शहंशाह हूँ। सब जन्नात मेरा हुक्म मानते हैं। एक दिन यूं ही मैं इंसानी दुनिया की सैर को निकला तो तुम मुझे नजर आई। मुझे तुम में एक कशिश सी लगी। मैं इंसानी रूप में तुम्हारे पास आया और तुमसे बातचीत बढ़ाई। तुम मुझे बहुत पसंद आई। अगर तुम इंसान थी तो मुझे इस बात से भी कोई फर्क नहीं पड़ता था, क्योंकि मुझे तो तुमसे मोहब्बत हो गई थी। यूं मैं तुम्हारी दुनिया में रहने लगा। मुझे तुमसे इश्क हो गया था और अच्छी बात तो ये थी कि तुम्हें भी मुझसे मोहब्बत हो गई थी। अक्सर रातों को जब मुझे तुम्हारी शिद्दत से याद आती तो मैं तुम्हारे घर रात को आ जाता और घंटों तुम्हारे करीब रहता। तुम्हारे घर आना मेरे लिए मुश्किल काम नहीं था। मैं मुसलमान जिनज़ादा हूँ, इसीलिए मुझे तुम्हारी बात पसंद नहीं आई कि तुम चोरी करती हो। इसीलिए मैं वो पैसे वापस अलमारी में तुम्हारे घर वालों के पास रख देता था, क्योंकि मैं नहीं चाहता था कि तुम चोरी का माल खाकर गुनाह कमाओ। ये महल जहां पर तुम हो, ये मेरा महल है। आज से यहां तुम रहोगी और जो चाहोगी तुम्हें वो मिलेगा। वो जिनज़ादा सब कुछ बताकर खामोश हो चुका था। वो मेरी तरफ देख रहा था, जबकि मुझ पर तो पूरा आसमान आ गिरा था। मैं बेयकीन होकर उसे देखने लगी। उस जिनज़ादे ने मुझे इतना बड़ा धोखा दिया था। मुझे तो जन्नात से बहुत डर लगता था। मुझे घर छोड़कर आओ। मेरी दुनिया में वापस नहीं रहना मुझे तुम्हारे साथ। मैं डरते हुए बोली। वो कहने लगा, नहीं, वापस जाने की बात मत करना। मैं तुम्हें खुद से दूर नहीं जाने दे सकता। तुम मेरी जिंदगी हो। वो मुझे देख कर बोला। मैं उसे कहने लगी, तुमने मुझे धोखा दिया है। तुमने मुझसे अपनी असलियत छुपाई। मैं तुम्हें कभी माफ़ नहीं करूंगी। मैं रोते हुए बोली। उसने मेरा हाथ थाम लिया।
میں نے تم سے اپنی اصلیت اس لیے چھپائی کیونکہ میں تمہیں خود سے خوفزدہ نہیں کرنا چاہتا تھا۔ میں نہیں چاہتا تھا کہ تم مجھ سے خوف کھاؤ، بلکہ میں چاہتا تھا تم مجھ سے محبت کرو۔ اس کی بات سن کر میں یہی ضد کرنے لگی کہ مجھے میری دنیا میں واپس چھوڑ کر آؤ، لیکن اس نے میری بات نہ مانی اور مجھے چھوڑ کر کمرے سے باہر نکل گیا۔ پیچھے میں روتی رہ گئی۔ مجھے اپنے قدم پر افسوس ہو رہا تھا۔ میں اپنے گھر والوں کو دھوکہ دے کر گھر سے بھاگی تھی اور یہاں میرے ساتھ دھوکہ ہو گیا تھا۔ اس جنزادے سے مجھے شدید نفرت ہو رہی تھی۔ میرا دل نہیں کر رہا تھا کہ میں اس کی شکل بھی دیکھوں۔ میں روتی رہ گئی۔ جب رات میں وہ کمرے میں آیا تو میں اسے کہنے لگی مجھے میرے گھر چھوڑ کر آؤ۔ یہ سن کر وہ کہنے لگا کہ اب ایسا ممکن ہی نہیں، طلاق دو مجھے، نہیں رہنا مجھے تمہارے ساتھ۔ میں چیخ کر اس سے بولی تو وہ سرخ آنکھوں سے میری طرف دیکھنے لگا۔ اچانک اس کی آنکھوں کی پتلیاں سرخ ہو گئی تھیں۔ میں ڈر گئی۔ اس نے مجھ سے کہا کہ اب دوبارہ تم نے گھر جانے کی یا طلاق کی بات کی تو میں بہت برا سلوک کروں گا۔ اس کی بات سن کر میرے پیروں تلے سے زمین نکل گئی۔ میں بہت ڈر گئی۔ میں تنہا کمرے میں رونے لگی۔ روتے روتے میں کب سو گئی مجھے علم ہی نہ ہوا۔ میں نے خواب میں دیکھا کہ امی بہت رو رہی ہیں اور بار بار میرا نام پکار رہی ہیں، سری واپس آ جاؤ، واپس آ جاؤ سری۔ امی یہ کہے جا رہی تھیں۔ ابو ان پر غصہ ہو رہے تھے۔ وہ امی سے کہہ رہے تھے کہ تمہاری وجہ سے زری گھر سے بھاگ گئی۔ یہ کہہ کر انہوں نے امی کو مارنا شروع کر دیا اور پھر امی کو طلاق دے دی۔ یہ خواب نہایت ہولناک تھا۔ میں ڈر کر اٹھ بیٹھی۔ میں ایک بار پھر رونے لگی۔ یہ سب مجھ سے کیا ہو گیا تھا؟ میں اللہ سے دعا کرنے لگی کہ ابو امی کو طلاق نہ دیں اور نہ ہی ان کو ماریں۔ اب تک تو سب گھر والوں کو پتہ چل گیا ہوگا۔ میں گھر سے بھاگ گئی ہوں۔ سب میرے ماں باپ اور مجھ پر انگلیاں اٹھا رہے ہوں گے۔ پتہ نہیں اب میرا کیا ہوگا۔ رات کو وہ جنزادہ کمرے میں آیا۔ میں اسے کہنے لگی ایک بار مجھے میری دنیا میں چھوڑاؤ، میں دیکھنا چاہتی ہوں کہ میرے گھر والے کیسے ہیں۔ یہ سن کر وہ کہنے لگا میں تمہیں تمہاری دنیا میں نہیں بھیج سکتا، لیکن اتنا کر سکتا ہوں کہ خود وہاں جا کر دیکھ سکتا ہوں کہ وہاں ہو کیا رہا ہے۔ ٹھیک ہے، تم ہی چلے جاؤ، لیکن جلدی جاؤ اور مجھے بتانا وہاں کیا ہو رہا ہے۔ میں جلدی سے بولی۔ وہ کہنے لگا میں چلا جاؤں گا۔ یوں وہ میری دنیا میں چلا گیا۔ میں اس کے آنے کا انتظار کر رہی تھی اور ساتھ ساتھ اللہ تعالیٰ سے دعا کر رہی تھی کہ سب ٹھیک ہو۔ تھوڑی دیر بعد وہ جنزادہ آ بھی گیا۔ اس نے مجھے بتایا کہ تمہارے بنا بھی تمہارے گھر والے بہت خوش ہیں۔ وہ وہاب کی شادی میں مصروف ہیں۔ تمہاری ماں تمہیں ایک بری لڑکی کہہ رہی تھی۔ تمہارے باپ نے بھی تمہیں بے غیرت کہہ دیا، جبکہ باقی گھر والے تمہارے لیے کچھ نہ بولے، بلکہ تمہارے امی ابو کو سہارا دے رہے تھے کیونکہ انہوں نے ابھی مزید پیسے میرے ماں باپ سے لینے تھے، اسی لیے انہیں مکر لگا رہے تھے۔ یہ سب سن کر میں زار و قطار رونے لگی۔ جنزادہ مجھے کہنے لگا کہ دیکھو تمہارے گھر والے تمہارے بغیر بھی بہت خوش ہیں، تم ان سب کو بھول جاؤ اور میرے ساتھ میری دنیا میں رہو۔ یہاں تمہیں سب کچھ دوں گا، تمہارے گھر والوں کی کمی تمہیں محسوس نہیں ہونے دوں گا۔ جنزادے کی باتیں سن کر میں نے اس سے کہا کہ مجھے اکیلا چھوڑ دو، مجھے کسی سے بات نہیں کرنی ہے۔ میں روتے ہوئے کہہ رہی تھی اور وہ میرے کمرے سے چلا گیا۔ میرے ماں باپ شروع سے ہی مجھ سے محبت نہیں کرتے تھے، اب تو مجھے یقین آ گیا تھا۔ میں سب سے بیزار ہو گئی تھی، سب کی محبت سے میرا دل اٹھ گیا تھا۔ مجھے جنزادے نمیر پر بھی اعتبار نہیں تھا، کوئی مجھ سے پیار نہیں کرتا تھا۔ یہ سوچ کر میں پریشان ہوئی جا رہی تھی۔ اسی سوچ نے مجھے ذہنی تناؤ میں ڈال دیا اور پھر میں بیمار پڑ گئی۔ نمیر میرا بڑا خیال رکھ رہا تھا۔ میں بستر پر لیٹی تھی، اس نے سب جنات کے سامنے میرا تعارف بھی کروایا۔ سب جنات میری بڑی عزت کر رہے تھے۔ یہ سب کچھ مجھے بالکل بھی اچھا نہیں لگ رہا تھا۔ رات کو مجھے سردی سی لگ رہی تھی۔ وہ جنزادہ میرے لیے سوپ بنا لایا۔ وہ کہنے لگا ایک بار تم نے مجھے بتایا تھا نا کہ تمہیں سوپ بہت پسند ہے، کہ دیکھو میں تمہارے لیے بنا کر لایا ہوں اپنے ہاتھوں سے۔ اس کی بات سن کر میں اسے دیکھنے لگی۔ میں چاہتی تو نہیں تھی کہ جنزادے سے سوپ لے کر پیوں، لیکن اس وقت میری مجبوری تھی، اسی لیے میں نے سوپ پی لیا۔ اسے پیتے ہی میرے اندر گرمی سی آ گئی، مجھے بہت اچھا لگ رہا تھا، میرا موڈ بھی خوشگوار ہو رہا تھا۔ جنزادے نے میری خدمت کی تھی، اب میرے دل میں اس کے لیے نرمی پیدا ہو گئی، کچھ جذبات پیدا ہو گئے۔ کسی وقت تو آنکھیں بھی نم ہو جاتی تھیں۔ اتنی محبت تو کبھی مجھ سے میرے گھر والوں نے بھی نہیں کی تھی اور نہ خیال رکھا تھا جتنا یہ جنزادہ رکھ رہا تھا۔ میری طبیعت اب سنبھل چکی تھی، لیکن پھر سے دوبارہ خراب ہو گئی۔ مجھے الٹیاں بھی آ رہی تھیں۔ اب تو شہنشاہ جنات یعنی نمیر بھی پریشان ہو گیا۔ وہ کہنے لگا آؤ میں تمہیں اپنے قبیلے کی سیر کرواتا ہوں اور شفا خانے لیے چلتا ہوں، تم ٹھیک ہو جاؤ گی۔ جنزادے کی بات سن کر میں نے ایجاب میں سر ہلایا۔ میں جاننا تو نہیں چاہتی تھی، لیکن مجھے خود بھی احساس تھا کہ میری حالت خراب ہو رہی ہے۔ اس نے مجھے تیار ہونے کا کہا۔
جب میں تیار ہوئی تو اس نے میری تعریف کی اور پھر محل سے باہر لے آیا۔ کچھ جنات تو یہاں انسانی روپ میں تھے اور کچھ اپنے اصل روپ میں۔ سب جنات میری بڑی عزت کر رہے تھے اور مجھے سلام بھی کہہ رہے تھے۔ میں مسکرا کر سب کے سلام کا جواب دے رہی تھی۔ نہ جانے کیوں مجھے بہت اچھا لگ رہا تھا۔ تھوڑی دیر میں شفا خانے بھی آ گیا۔ وہاں انسانی روپ میں ایک جنزادی تھی۔ اس نے میرا معائنہ کیا اور کہنے لگی، مبارک ہو، آپ امید سے ہیں۔ یہ سن کر میں پریشان ہو گئی، جبکہ وہ جنزادہ بہت خوش ہوا۔ اس نے 3 دن قبیلے میں جشن رکھا۔ مختلف پکوانوں کی خوشبو پورے قبیلے میں پھیل گئی۔ ہر طرف رونقیں لگی ہوئی تھی۔ وہ جنزادہ مجھے شہزادی کی طرح رکھ رہا تھا۔ نہ وہ مجھ سے گھر کے کام کرواتا اور نہ مجھے ڈانٹتا۔ میں اپنے گھر والوں کا سلوک یاد کرنے لگی۔ وہ تو مجھے ہر وقت ڈانٹتے رہتے تھے، برا سلوک کرتے تھے۔ مجھے رونا آ گیا۔ میرا دل کہہ رہا تھا مجھے نمیر کو معاف کر دینا چاہیے، لیکن میں کیا کرتی؟ اس نے مجھے دھوکہ دیا تھا، اسی لیے ابھی میں اسے معاف نہیں کر سکتی تھی۔ ایک رات وہ مجھ سے ہاتھ جوڑ کر معافی مانگنے لگا۔ اس نے کہا، مجھ سے دور مت رہو زری، میں تم سے واقعی میں بہت پیار کرتا ہوں۔ میرا یقین جانو، میں نے تم سے جھوٹ اسی لیے بولا کیونکہ میں تمہیں کھونا نہیں چاہتا تھا۔ اگر میں تمہیں کھو دیتا تو میں مر جاتا، اسی لیے میں نے تمہیں نہیں بتایا کہ میں ایک جن زادہ ہوں۔ میں نے نمیر کی بات سن کر کہا، میں ابھی سونا چاہتی ہوں۔ یہ کہہ کر میں آنکھیں بند کر کر لیٹ گئی۔ اداسی سے نمیر کمرے سے چلا گیا۔ میں سوئی نہیں تھی بلکہ جاگ رہی تھی۔ اس کے جاتے ہی میں اٹھ کر بیٹھ گئی۔ میں نے ایک نگاہ کمرے میں ڈالی۔ یہ کمرہ بہت خوبصورت تھا۔ یہاں ضرورت کی ہر شے تھی۔ میرے پاس سب کچھ تھا، اتنا بڑا محل، خوبصورت کپڑے، زیور اور بہت سا پیار کرنے والا جنزادہ شوہر بھی۔ جب میں یہ سب سوچتی تو دل کرتا نمیر کو معاف کر دوں اور ایک نئی زندگی شروع کروں، لیکن پھر بھی میں ابھی اسے معاف کرنا نہیں چاہتی تھی۔ جنزادے نے مجھے بتایا تھا کہ جنات کے بچے جلدی پیدا ہو جاتے ہیں، جو مجھے 3 مہینہ لگ گیا۔ اب کبھی بھی میرے ہاں اولاد ہو سکتی تھی۔ ایک دن میں بیٹھی ہوئی تھی، اپنے گھر والوں کے بارے میں سوچ رہی تھی، جب اچانک قبیلے میں افراتفری پھیل گئی۔ نمیر جنزادے کا خادم محل میں آ کر کہنے لگا، شہنشاہ جنات کو تیر لگ گیا ہے، وہ زخمی ہو گئے ہیں۔ یہ سن کر میں دنگ رہ گئی۔ میں اس کے ساتھ محل سے باہر آ گئی۔ عین دل کے مقام پر نمیر کو تیر لگا تھا۔ معلوم ہوا کہ عیسائی جنات نے نمیر پر حملہ کیا ہے۔ نمیر کا بہت خون نکل رہا تھا۔ اسے شفا خانے لے جایا گیا۔ سب پریشان تھے اور رو رہے تھے۔ میں بھی رو رہی تھی، مجھے بہت تکلیف تھی۔ میری سوئی ہوئی محبت جاگ گئی تھی۔ مجھے اب معلوم ہوا تھا کہ میں نمیر سے بہت پیار کرتی تھی۔ میں نمیر کے پاس جانا چاہتی تھی، لیکن کوئی مجھے اس کے پاس جانے نہیں دے رہا تھا۔ میری حالت خراب ہو گئی اور یوں میں بے ہوش ہو گئی۔ ایک بار پھر قبیلے میں ہلچل مچ گئی اور مجھے بھی شفا خانے لے جایا گیا۔ میں دوسرے پلنگ پر لیٹی تھی۔ مجھے آس پاس کی کوئی ہوش نہ تھی۔ میں دیکھنے لگی، نمیر میرے سامنے دم توڑ رہا تھا۔ اس کا وجود خون میں لت پت تھا۔ وہ مجھے کہہ رہا تھا، زری، تم مجھ سے نفرت کرتی تھی نا، دیکھو اب میں ہمیشہ کے لیے تم سے دور جا رہا ہوں۔ یہ کہہ کر اس نے اپنی آنکھیں بند کی۔ وہ مجھے چھوڑ کر ہمیشہ کے لیے چلا گیا تھا اور میں رو رہی تھی۔ نمیر! میں بلند آواز میں اس کا نام لے کر اٹھ گئی۔ میں نے دیکھا یہ میرا خواب تھا۔ میں تو ابھی تک شفا خانے میں تھی۔ میرا پیٹ اندر جا چکا تھا۔ جنزادی جو طبیبہ تھی، اس نے میرے ہاتھ میں میرا خوبصورت بچہ تھمایا اور مجھے مبارکباد دینے لگی۔ میرے ہاں بیٹی ہوئی تھی۔ مجھے تو یقین نہیں آ رہا تھا۔ نمیر! میں نے روتے ہوئے اس کا نام لیا۔ اس جنزادی نے مسکرا کر مجھے دیکھا اور کہنے لگی، پریشان نہ ہو، نمیر شہنشاہ ٹھیک ہے۔ اس کی بات سن کر میں نے اللہ کا شکر ادا کیا کہ نمیر ٹھیک تھا۔ تھوڑی ہی دیر میں نمیر اندر آ گیا۔ اسے دیکھ کر میں خود بخود رونے لگ گئی۔ اس نے میرے ہاتھ سے بیٹی لی اور میرا ماتھا چوما۔ میں اس کے گلے سے لگ گئی۔ شکر ہے تم ٹھیک ہو نمیر، اگر تمہیں کچھ ہو جاتا تو میں مر جاتی۔ میں تم سے بہت محبت کرتی ہوں، میں نے تمہیں معاف کیا۔ بالآخر میں نے روتے ہوئے اس کے سامنے اپنی محبت کا اظہار کر ہی دیا تھا۔ جنزادہ حیران ہی رہ گیا تھا۔ تھوڑی ہی دیر میں ہم گھر آ گئے تھے۔ میری بیٹی بہت خوبصورت تھی۔ اسے دیکھ کر میں اپنے سارے غم بھول گئی تھی۔ میں تمہیں ایک اور تحفہ دینا چاہتا ہوں زری۔ نمیر کی بات سن کر میں نے اسے دیکھا۔ وہ کمرے میں کسی کو لے کر آیا۔ مجھے یقین نہ آیا جب میں نے دیکھا تو وہ میری امی تھی۔ میں روتے ہوئے ان کے گلے سے لگ گئی۔ امی کہنے لگی، بیٹا میں اب سے تیرے ہی ساتھ رہوں گی۔ مجھے یقین نہیں آ رہا تھا کہ امی ایسا کہہ رہی ہیں۔ امی کہنے لگی، تیرے ابو نے ساری عمر اپنی محبت اور پیسہ اپنے بہن بھائیوں پر خرچ کیا اور مجھے اور تجھے کچھ نہ دیا۔ جب نمیر نے مجھے بتایا کہ یہ تجھ سے شادی کرنا چاہتا ہے
تو میں نے اس سے کہا تھا کہ تجھے لے کر گھر سے چلا جائے، کیونکہ مجھے پتا تھا کہ تیرے ابو نہیں مانیں گے، اور یہ بھی معلوم تھا کہ نمیر جن زیادہ ہے۔ میرا سب کچھ تو ہی ہے زرین، میں اپنے شوہر سے زیادہ تجھ سے محبت کرتی ہوں، اور اسی لیے تیرے پیچھے یہاں آ گئی ہوں۔ امی کی بات سن کر میں بہت روئی تھی۔ مجھے غلط لگتا تھا کہ امی مجھ سے پیار نہیں کرتی، حالانکہ وہ تو مجھ سے سب سے زیادہ پیار کرتی تھی۔ نمیر میری طرف دیکھ کر مسکرا دیا تھا۔ اب میری زندگی مکمل ہو گئی تھی۔ اگر آپ کو یہ کہانی اچھی لگی ہے تو اسے لائک کیجیے اور ہمارے چینل کہانی محل کو سبسکرائب کیجیے۔ اور ہاں، اگر آپ کے کسی دوست، رشتہ دار یا بہن کے ساتھ خدا نخواستہ اس طرح کا کوئی بھی واقعہ پیش آیا ہے تو ہمیں کامنٹ سیکشن میں اس کے بارے میں ضرور بتائیے۔